सर आपन फोन प्रॉब्लम कोन थिला गोटे प्लेट में प्रॉब्लम थिला कि ये डिस्प्ले फाटी जाइतला आ ए फोन में प्रॉब्लम थिला कि सुपर सुबह मतलब ओके आपनकर दीटा फोन माने ठीक टाइम रे आपनको टाइम अनुसार करिक दिया हिची ना आपनको लेट हिची राइट टाइम गोटे आपनकर जो 11R मॉडल जो थिला कर्व ग्लास थिला एक्चुअली तार माने नुआ जदी आपनकर माने मार्केट रे आपन बुझी जंदी केते टका आपन पाखा नुआ तार प्राइस 11000 पाखा कि आपन नुआ डिस्प्ले मिल आपन हम पाखरे केते टका करले 2000 टका रे आपनकर ग्लास चेंज होला आपन 10 रु सर केते रेटिंग देबे 10 रु केते 10 थैंक यू भाई थैंक यू